चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? लगाओ ना चश्मा। आ तेरी। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। तो हेलो संगवारी हो, आज के मैं ब्लॉग में जाने वाला हूँ हमर गांव। त हमर गांव में कतना जगह गणेश पके हे, त आज देखने वाला हन। त सबसे खूबसूरत कौन गणेश हरे, सबसे अच्छा कौन दिखाथे। दिखेला तो गणेश चाहे कसनो भी रहे, सब ही अच्छा दिखथे। त आज जाने वाला हन हमर गांव, त बने रहिहा ब्लॉग में। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन भाटापारा के हमर सबसे फर्स्ट गणेश। त एक नंबर के दिखा दे गणपति बाबा। गौरी के लाला हो, गणराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। देवों में देवा तैं, देवों में देवा तैं, गणराजा हो। त संगवारी हो, अब हमन जात हन दूसरे गणेश जगह। त बस्ती के ओर आगे बढ़ते हुए त हमन जात हन संगवारी हो। त पहुंच गए हन दूसरा गणेश में। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन बस्ती के गणेश जगह। त बने रहिहा ब्लॉग में। और गणेश एक नंबर के दिखाथे, बहुत सु खूबसूरत। अभी मजा आएगा ना भिड़ू। गौरी के लाला हो, गणराजा हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। देवों में देवा तैं, देवों A few moments later. संगवारी हो, हमन पहुंच गए तीसरा गणेश जगह। त एक नंबर दिखत गणेश भगवान ह। त कैसे? ये कोबरा हाक दिस यार। अरे, टोपी पहन के आ गए। त बने रहिहा संगवारी ब्लॉग में। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। त हे संगवारी हो, हमन पहुंच गए हैं चौथा गणेश जगह। ये हरे हमर के लखाली के दुर्गा मोहल्ला। त काफी मस्त है गणेश भगवान ह। त संगवारी हो, finally हमन पहुंच गए हैं लखाली के दुर्गा मोहल्ला। त अभी ये मेर के चौथा गणेश है, त भारी मस्त दिखत गणेश है एक नंबर के। त जल्दी से वीडियो लाइक, सब्सक्राइब, शेयर करा और बने रहिहा संगवारी हो ब्लॉग में। हाँ, महिमा ला तोरे जन जन गावे, पहली तोला मनावे, पहली तोला मनावे गजानन, पहली तोला मनावे। बोलो गणपति बप्पा मोरया। अगले बरस तो क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात। हाँ हो। हाँ। गणेश ला कहाँ लाए हा? हमन गणेश जी ला लाए हन, बमनडीह लाए हन। बमनडीह ले? बमनडीह ले, हाँ। अच्छा। त ये मस्त दिखत नहीं, एक नंबर के। हाँ, हाँ। त मतलब तुहीच मन सजाए दोनों के? हाँ, हाँ, समिति हमर। अच्छा, तो उनके समिति सजाए। ये बड़ी अच्छी बात कही है। ये का रेट पड़िस हे गणेश ह? हमला गणेश जी पड़े हे 3100। 3100 पड़े हवय। मतलब 3100 रुपया। हाँ। तब एक नंबर दिखाथे गणेश ह। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। ये हमर दुर्गा मोहल्ला के। त अगले महीना मा का कथे दुर्गा पखी गानी हो। हाँ। ये देती बा। हाँ। त लेवा संगवारी, जात हन ब्लॉग में। बोलो गणपति बाबा। ए गौरी के लाला हो, गणराजा हो। ए गौरी के लाला हो, गणराजा हो। त संगवारी हो, हमन जात हन हमर गांव के पांचवा गणेश जगह। त जल्दी से चलावा हो मितान, गाड़ी भगावा जल्दी। हाँ। त बने रहिहा संगवारी हो ब्लॉग में। त संगवारी हो, हमन पहुंच गए पांचवा गणेश जगह, आनंद चौक, दुर्गा मोहल्ला में। त भारी सुंदर दिखत हे गणेश भगवान ह। त बने रहिहा ब्लॉग में, जल्दी से लाइक सब्सक्राइब कर देवा। त हाँ हो, ए का कथे, कब ठंडा करिहा गणेश ला? आनंद चौदस के दिन। आनंद चौदस के दिन। त हमर नाचे बर नहीं बुला डीजे मा? बुलाबो ना। बलहा, त फुल पार्टी कर देवा। फुल। लेवा चला, ठीक है संगवारी हो, बने रहिए ब्लॉग मा। एक नंबर के हमर गांव के गणेश मन सब। आई? प्रसाद खा लेगा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? त फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन छठवा गणेश के पास, जो काफी बहुत सुंदर अउ भारी बढ़िया हवे गणेश भगवान ह। त बने रहिए ब्लॉग मा संगवारी हो, ये दे एकदम झक्कास गणेश। त पहुंच गए हन, बने रहिए ब्लॉग मा। देवों में देवा तैं, देवों में देवा तैं, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। देवों में देवा तैं, देवों में देवा तैं, गणराजा हो। ए गौरी के लाला हो, गणराजा हो। ए गौरी के लाला हो, गणराजा हो। त संगवारी हो, मोला भारी भूख लागत हे, मैं कोई नहीं, मैं खीरा चोराय जात हूँ। बे, का करत हस बे? ये बताओ, ओकर मालिक आगे का? त संगवारी हो, मैं जन्मे भर म ना अइसना गणेश कभू देखे थी। कइसे नहीं देखो बे? अरे, मोर बाबू ह साला मोला ना घर म धान दे रहिस पूरा 18 साल ले, त मैं अइसना गणेश देखे नहीं हूँ, जाने? अच्छा।